बात के हमरे कर बीच में, सबके बीच में रखे चाहब। वो बात के शुरुआत में होलक हमिन गेली सब घुसली। ओकर बाद में सबसे पहले माइक हमनी कर एक ठो आवेदन बनल रहो, ओकरा में लिखल रहो कि ई मैदान से काफ़ी खिलाड़ी बन के राज्य स्तर, देश स्तर तक उमने खेल हैं और यहाँ जितने भी राजनीतिक के प्रोग्राम या फिर धार्मिक प्रोग्राम या फिर कुछ भी खेल कूद, सारा चीज हिये होएला। से चलते ये स्थल के हमिन बचाए चाहिला। ठीक है, वो तीन कहना वो है, लेकिन हमरे जमीन कहेले। तो उकर बाद में सभे रही, गीताश्री मैम रहे, बंधन दा रहे, देवकुमार धान दादा रहे, उन्हों से विपक्ष पर से करीब करीब 15-20 जन रहे। ओकर बीच में यह बात होलक, सब हमें अपन अपन बात के रखले। सबसे पहले हमके देवल गलक, तो हम कहली कि देखा, हमिन कर हर मौजा में एक ठो सरना स्थल होवेला, उके हमिन चेंज नहीं कर सकीला, चूँकि हमिन कर वो खतियानी होवेला और हर मौजा में कहीं नया सरना स्थल नहीं बनाल जाएला। का बनाल जाएला? देखी कि हिया हुआ सरना स्थल हमिन कर बनेला, वैसे नहीं होवेला। से चलते हमिन ऊ स्थल के हमिन चेंज नहीं कर सकीला, ऐसे कह के हम रख ली। अगर ठीक है, मैदान कर जहाँ तक बात है, तो मैदान कर विकल्प हमें ढूंढ सकीला। मैदान तो हर जगह बन सकेला। मैदान और सरकार के इतने भी सरकारी जमीन है, कहीं पे भी मैदान बन सकेला, लेकिन हमिन कर सरना स्थल नहीं चेंज होवेला। से चलते हमिन एक ठो विकल्प हमार दन से सब विचार विमर्श कर लियो कर से कहली कि मैदान कर उत्तर छोर में जे कि खाली प्लॉट है, सरकारी जमीन लगे, उकर में मैदान बनाल से बेहतर रही, ऐसा हम प्रस्ताव दिली। तो उकर में बहुत कोई दादा मने, जे कि विपक्ष के दादा मन रहे, से मने सहमत नहीं होला। उकरे बीच में काफी बहस होलक और दादा मन रहे, से मने विचार रख रहे, तो केकरो सहमति नहीं बनल। वो मनकर कहे के रहो कि सरना स्थल के छोड़ा तहिन, मतलब एखन मैदान जे 87 डिसमिल पड़ेला हमन कर मैदान बटे, वो जमीन के छोड़ा और तुहिन के हमिन हुने देवब। और उकर में विचार करे तो के सबके बता देथियो कि रिकॉर्डिंग हुआ रहे, वीडियो हुआ रहे, सबके सीओ रुकवालक और कहलक हमार नौकरी का सवाल है, चूँकि आज रिकॉर्डिंग अगर करे चाहला तो करा, अगर हमार नौकरी खाए खाए तो ऐसे कहलक। तो सब रिकॉर्डिंग उकॉर्डिंग जे करत रहे, से के बंद कर दिला। तो सीओ कहलक उठिना, इकर से चुमानी दी बैठल रहे उठिना, उके इंगित कर तो उकरे नाम के लेते हुए कहलक, चुमानी दी तो के हम पहले बताए रही कि तुहिन उन्हें बनावा, हम खड़ा हुई के बनवाब, लेकिन हम लिखित नहीं देवब। जब हमर खतियानी जमीन के तोय लेगबे और तो सरकारी जमीन के हमके देबे बिना लिखित कर दिन में सरकार का रिकॉर्ड में वो जमीन रही, सरकारी जमीन लगे, सरकारी रिकॉर्ड में रही। कर दिन में सरकार अपन जमीन के जब लेगी होले, हमें सिर्फ का एविडेंस रही, का प्रूफ रही कि जे हम सरकार से लड़े परब? एखन हम इनके झुनझुना दिखात है मने पछे ले वो मने ओहो जमीन हम इनकर अतिक्रमण हुई के चल जाई तसे बची हम इनथिन का। ओहे एखन ना 19 डिसमिल जे बचल हौ, एखन घेरी ओहे और मैदान तो चल जाही ने और हुने सरकारी जमीन अपन सरकार ले लेवी। चूँकि हम जानी ला कि हम इनका सरना स्थल में कहीं एक ठो छोटा मोटा अगर भवन बन गेलक तो ऊ है और बाकी हम इनके खाली रहेला। तो सरकार तो और पिछला एग्जाम्पल हम देवे चाहब, जे कि हवाई अड्डा ठिन एक ठो सरना स्थल रहे, ओके हवाई अड्डा हमर जमीन लगे कई के अतिक्रमण करके ले गेलक और हम कुछ नहीं करे पारली। वो थोड़े दिन गुल कर ली, ओकर बाद में सारा चीज खत्म हो गेलक। ओहे परिस्थिति हमिन ठिना है। एखन अगर हमिन अपन जमीन के दे दिला और सीओ हमन के कुछ प्रूफ नहीं देवेला, वो कहेला कि हमर सरकारी जमीन में हम लिख नहीं सकीला, कहे कि कल कर दिन में क्रिश्चियन समाज भी मांगी, कल के दिन में मुस्लिम समाज भी मांगी, कल के दिन में हिंदू समाज भी मांगी, तो हम कहाँ से देवब, उकर कहना है। लेकिन सीओ कर ई पावर है कि वो लिख के दे सकेला, वो अपन भार में नहीं। कल के दिन में यदि हम इनकर ई स्थल चल जाए तो का तो एखन एखन नहीं है, तो हियाँ कर अफसर बैठ के आहिस। कल के दिन में हियाँ डीएसपी रही ना, बीडीओ रही ना, सीओ रही ना, दारोगा रही। इमन तो चल चल जब धुन कल कर दिन में हियाँ से ट्रांसफर हुई के दूसरा अफसर आवी। सेठिन उमन के आदेश अभी ऊपर से कि मेरा खाली सरकारी जमीन को खाली कीजिए। उठिन हमिन का रहा कुछ नहीं, कहीं कर नहीं बचब हमिन। से चलते इस चीज के जितने भी दादा मन आ ही हमिन सब विचार विमर्श करब, चूंकि सब जगह हम ही हमने का साथ अत्याचार होए लगे। का नहीं दी, हर जगह हमने जगह जमीन दी। बेड़ा हॉस्पिटल देखा, रैती प्लॉट में बहने वो ठिन दिली। बोलो ब्लॉक देखा, वो रैती प्लॉट लगे, हमने दे अनुदान में दी। बेड़ो कॉलेज के देखा, पुरियो का जमीन लगे, उखो हमिन अनुदान में दे दिली। विशु भगत कॉलेज देखा, उखो हमिन अनुदान में दिली। सब जगह हमिने अब हम इनकर धार्मिको जमीन के मने लूटे कर उपाय करत है। और देखा, विशेषकर ई होवेला, हम इनकर जितने भी सरकारी अफसर बहन के दादा मन जात हैं, थोड़ा सा उमन के दर्द होवे के चाहिए। हम इनकर सीओ हमने कर आदमी, बीडीओ हमने कर आदमी, जितने भी हम इनकर हियां प्रतिनिधि बने है, सब हमने कर आदमी, मुखिया, सरपंच, जिला परिषद प्रमुख, यहाँ तक सांसद, विधायक, यहाँ तक मुख्यमंत्री भी यहाँ तक आदिवासी। ओकर बावजूद हमिन अपन कोई चीज के नहीं बचाए पड़ा थी। का परिस्थिति अलग से के सोचा हम इनकर का है के ई लगे हम इनकर संगठित नहीं होवे कर ई फल लगे। संगठन नहीं बनाबे तो हम नहीं बचे जाती कल के दिन में। ऐसने करते करते हम इनके सबरा चीज के खत्म कर देबे। और कुछ हम इनकर बीच कर अफवाह दादा मने हथुन, उ बस अपन पेट ले, अपन जे थोड़ा मोड़ा बेनिफिट ले मने सोचा है ना, समाज ले बिल्कुल नहीं सोचा था। वो मने भविष्य के नहीं सोच के जात है और सारा चीज के हम इनकर जे विधि व्यवस्था रह सके, तहस नहस करवाए के खत्म करवा देवाता है। तो इके कह सकता है, हमिन जब एकजुट नहीं रहा, देखा के आज के देखा, 144 लगा दिला है। 144 मतलब 3 महीना का। यहाँ तो पेपर में इकट्ठी में देख ली तो 163 लिखा है, लेकिन यहाँ जे सूचना निकले हुई 144। 144 मतलब 3 महीना कर सीधे हुई तो के प्रतिबंध है। क्या हम हुई 5 जन से ज्यादा हम रह नहीं सकीला और लिख है कि अगला आदेश आने तक। कब आदेश अभी? हमें हुई पूजा करे नहीं जा सकीला। हम इनकर जब हमार भाई बहन हमिन पूजा नहीं करे सकीला तो 300 144 लगाए के देखा मस्जिद में, 144 लगाए देखा चर्च में, 144 लगाए के देखा अथी मंदिर में, तब हम कहब कि तुही जायज काम करा था। हमार धार्मिक भावना के ठेस पहुंचाता। तो देखा का हुआ थे हम इनकर बीच में, इतना ही अत्याचार हम इनकर बीच में होए लगे। ठीक है, सब चीज के हम इनके समझे का एकजुट के कहीं हर गांव में विधि व्यवस्था के बनावा, सब एकजुट रहा। हम इनकर आवे वाला छुआ पुता मन के इतने परेशानी हुई, इतने दिक्कत हुई नहीं कि हम इन आज सोच नहीं सकीला। तो हम बगरा नहीं कहा, चूंकि हमार से दादा मने बहुत दादा मने भी आए, वो मने दाव विचार के देखा कैसे हम इन समाज के एक डोरा में बांधा और कैसे एखान कर जे परिस्थिति स्थिति है से के हम इन कैसे इकर से निपटाब और कैसे हम इनकर जगह बची, इकर ऊपर विचार विमर्श करवाएं। इतने कही के हमार आज करी वाणी के हम एहठिन सिराती। पुनः एक बेर जय धर्म करत।